अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जब लड़ेला कमर में दर्द करेला, भतार जब लड़ेला कमर में दर्द करेला। रतिया के छोरा सुनाए सखी दिनों में हम पे चढ़ेला, भतार जब लड़ेला कमर में दर्द करेला, भतार जब लहरेला कमर में दर्द करेला। डीजे राजीव समस्तीपुर कमर में दर्द करेला। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। का हम बताई अपना सैया के खेला, जब मन करे तब हम के उलेला, हम के उलेला, हम के उलेला। का हम बताई अपना सैया के खेला, जब मन करे तब हम के उलेला। चढ़ली जवानी के पानी उतारे, माना जब करी हमें लागे गरियावे, भतार जब लड़ेला कमर में दर्द करेला, भतार जब चढ़ेला कमर में दर्द करेला। डीजे राजीव समस्तीपुर कमर में दर्द करेला। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। बीकेस राजा के बड़ुआ रहनिया, उनका ही डरे हमारो रोता जवनिया, रोता जवनिया, रोता जवनिया। बीकेस राजा के बड़ुआ रहनिया, उनका ही डरे हमारो रोता जवनिया। अवध से देवरा जब जब आवेला, पूरा सखी रतिया जगल बितावेला, भतर जब लहरेला कमर में दर्द करेला, भतर जब लहरेला कमर में दर्द करेला, भतर जब लहरेला कमर में दर्द करेला। रतिया के छोरा सुनाए सखी दिनों में हम पे चढ़ेला, भतर जब लड़ेला कमर में दर्द करे।